मोदी जी, एक काम करो, चूड़ी पहन के डांस करो। मोदी जी, एक काम करो, चूड़ी पहन के डांस करो। राज्य शासन, एक काम करो, चूड़ी पहन के डांस करो। जिला प्रशासन, हाय हाय। हाय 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 हाय। जिला प्रशासन, हाय हाय। हाय हाय। चलो, सरकारी नौकरी, ये उद्योग के उच्च स्तरीय जांच, जांच में जेन दोषी पाए जाही, तेला कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई, और साथे साथ ये उद्योग के नाम से जेन भुइयां रजिस्ट्री जेन किसान मन के नाम से, जेन किसान मन करे हे, वो किसान मन ला पुनश्च निशर्त वापिस करे जाए, ताकि ओमन खेती किसानी करके अपन पेट पाल सकय। एकर अलावा, एकर अलावा अउ कोई बातचीत होही तो मंच तुंहरे, माइक तुंहरे, परिवार तुंहरे, एक दूसर ला सुनबो अउ एक दूसर ला सहराबो। 10 पीड़ित परिवार 55 लाख रुपए देबो, आज अपन जीव निहाक देवय, हमन 50 लाख रुपए देबो। ये बड़ा दुर्भाग्य के बात है कि हमर क्षेत्र के न जनपद, न जिला पंचायत, न कोई सरपंच नहीं आया। 3 दिन हो गए, गरीब बिहारी मन धरना में बैठे हन। काबर नहीं आन? हमी मन बनाना सरपंच, पंच सरपंच बनाए हन। काबर नहीं आए पंच सरपंच मन? हाँ, आगू आके हमर साथ देना रहिस, खड़ा होना रहिस हे। काबर कि पूरा मिली भगत हे सरपंच मन के, यहाँ के सरपंच के, जनपद के, जिला के, यहाँ तक के विधायक तक के। मैनेजर ला अपन सामान के पड़े, कंटेनर में लोड करा दे, हमर लइका मर गे तेकर कोई चिंता नहीं, ओला भी अपन सामान के पड़े। पुलिस प्रशासन जेमन ओमन अंदर जाल देथे, हमर दाई बहनी मन ला अंदर जाबर रोकत हे। अभी वो मैनेजर निकाले जाही। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी। आयल गे दाई, टेंट अइसे लगही एक ठो। छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी हमन स्थित हवन, हमन आए हवन बेमेतरा म, जहां बारूद फैक्ट्री म बहुत बड़े धमाका होए हे। आज तीसरा दिन हे अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह तेजी से डटे हावे पीड़ित परिवार ला मुआवजा। नहीं बाँचे हे, अलग-अलग, अलग टुकड़ा म हावय, त ओखर मन के दाह संस्कार कइसे होही? परिजन मन बिखलत बइठे हे, पूरा गांव के जतका सब हावय, का करही प्रशासन ह? कोई सूचना नहीं देवत हे। मृतक भाई मन के मुआवजा के का होही, ओला कोई प्रकार नहीं हे। ये फैक्ट्री म अतका नक अनियमितता हवय, वो अनियमितता के जांच के विषय म का कार्रवाई करत हे, तेखरो बारे म कोई जानकारी नहीं हे। मतलब, ये गेट ला बंद कर दे हवय, तुमन बाहिर गर्मी म तड़फत रहव, मांगत रहव, चिल्लावत रहव, इमन ला कोई फर्क नहीं हे। सूचना तो कम से कम दिए जाना चाहिए। का ये बइठे हवय परिजन मन के अतका अधिकार नहीं हे कि ओखर जेन मृतक हवय तेखर साथ कइसना व्यवहार होवत हवय? ये कइसना व्यवस्था हे? सरकार के कइसना संवेदनशीलता हे? प्रशासन काय करत हे? अउ प्रशासन होथे काबर? घटना दुर्घटना होए हे, ओखर जांच करना, पीड़ित मन ला न्याय देवाना, यही तो प्रशासन के काम हे। लेकिन कोई सूचना नहीं हे, इमन ला अंदर जान नहीं देवत हे। काय करत हे, काय धरत हे, कोन बताही? ए मन ह 3 दिन हो गए, आज का हालत में बइठे हवय? का मूरख हवय? इहू मन हवय, जिंदा हवय, तिखरो मन के तो हवय, संवेदना हवय। प्रशासन काबर एला ध्यान नहीं देवत? हम बइठे हन न्याय के बहिनी मन संग, परिवार संग, छत्तीसगढ़िया क्रांति सेना सतत रूप से उखर संग हवय, हमर संवेदना हवय, अउ चाहत हन कि इमन ला न्याय मिलय। इखर न्याय के लड़ाई म जब तक इन बइठे रही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना इखर पाछू म लगे रही। हम शासन प्रशासन से लगातार अपन मांग करत रहिबो अउ मजबूर करबो, काबर नहीं। मांग का का हे आप मन के? मांग हवय सबसे पहिली कतका झन मृतक हे मन के संख्या ल बताए, अधिकृत रूप से शासन के रूप माध्यम से कोन कोन भाई के उहाँ देहांत होए तेखर जानकारी दे जाए। मृतक होए हे तेखर मन के परिवार बर आगे मुआवजा के प्रावधान करे तेन ला। शासन 5 लाख रुपया के घोषणा करके उहें ले चल दे हवय। का छत्तीसगढ़िया मन के, मजदूर भाई मन के 5 लाख रुपया मोल हवय? 25 साल हो गए फैक्ट्री ला चलत हुए, अरबों रुपया इहाँ ले कमाए हवय। फैक्ट्री प्रबंधन के मुआवजा के का व्यवस्था हवय? फैक्ट्री प्रबंधन डहार ले काबर नहीं, सरकार डहार ले 5 लाख के उमन कर रहे, अउ काबर नहीं? आन प्रदेश में जब इखर मन के पार्टी के कुछ कहीं होथे तो 1 करोड़ रुपया के मुआवजा, अउ छत्तीसगढ़िया बेटा इहाँ मर गए, अपन जीव दे दिस, ओकर बर 5 लाख रुपया, ये कौन सा न्याय हे? हमर इही लड़ाई के मांग हे भाई। दूसर, ये दुर्घटना होइस काबर? का चीज के कमी रहिस हे, का चीज के अनदेखी करे गे रहिस हे, तेखर सेती ये दुर्घटना होइस हेबय। ओमा जिम्मेदार अधिकारी कोन हेबय, कोन ला वो जांच के विषय म रहिस हेबय कि का का सुरक्षा के नियम हवय, वो चीज ला देखे के जिम्मेदारी काखर रहिस हेबय, अउ ओमन देखिन कि नहीं देखिन, अउ नहीं देखिन तो वो प्रशासनिक अधिकारी के ऊपर घलक कार्रवाई हो, फैक्ट्री प्रबंधन के ऊपर हत्या के मामला दर्ज हो, ये मैनेजर मन हवय तेखर ऊपर हत्या के मामला दर्ज हो, अउ ये बुरा तरह से बंद हो, ये गैर कानूनी। कई झन के कहना है कि ये मात्र एक दुर्घटना है कहिके। आप मन एमे काकर लापरवाही किथो कि एला दुर्घटना के रूप में देखो? दुर्घटना होथे काबर? कोई भी दुर्घटना होथे कइसे? लापरवाही के वजह से होथे, इनरेगुलरिटीज के वजह से होथे, सुरक्षा के जेन मानक तय करे जाथे, वो मानक के पालन नहीं करे से होथे। अब कतका बारूद रखे के इहाँ लाइसेंस रहिस हेबय, अउ कतका बारूद धरे बइठे हेबय, सुरक्षा के फैक्ट्री में जेन काम करइया मजदूर हेबय, तेखर मन बर का उपाय रहिस हेबय, अग्निशमन के का उपाय रहिस हेबय, अउ ये सब चीज ला काबर सरेखा नहीं करे गिस? सरकार के ऑडिट होथे, हर साल जांच करे जाथे कि भाई इहाँ ये चीज मन हावय कि नहीं हे, ओला कोन करत रहिस हे, कोन देखत रहिस हे, ये सब चीज हे। अउ ये सब जांच म ही हमू समझत हन, कई चीज ह विषय टेक्निकल चीज हे, ओमा टाइम लगथे, तो वो चीज ला करय, लेकिन जानकारी तो दो। ये बइठे हे मन कोन हे? गांव वाले, परिजन हे, परिवार हे, इमन ला एखर विषय में जानकारी के हक हे कि नहीं हे? आप उहू ला नहीं बताओ। जेकर परिवार, जेकर लइका के साथ घटना होय, तेन ला जानकारी नहीं दो, ये कौन से न्याय हे? ये सब चीज के मांग करके हम बइठे हन, अउ प्रशासन ला, इमन ला जानकारी देना ही परही। कखरो न कखरो जिम्मेदारी तो हे, तय करे जाए, ये घटना बर जिम्मेदार कोन हवय, ये चीज के हम चाहत हन अउ कार्रवाई हो। जब चुनाव के बात आथे, त गली मोहल्ला में विधायक, नेता मन घूमत रहिथे, देखे बर मिलथे। लेकिन संगवारी हो, यहाँ ना ही कोई अभी तक नेता आहे, ना ही विधायक आहे। जितना जल्दी हो सके। मुआवजा में कतना रुपया के मांग करत हव? 50 लाख रुपए प्रति व्यक्ति अउ 5 लाख रुपए के घोषणा, 55 लाख रुपए इमन ला मिलना चाहिए। मुआवजा ला लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा 55 लाख रुपया के मांग करत हे। संगवारी हो, आओ आगे ग्रामीण मन ले बात करथन। अभी ना ये फैक्ट्री प्रबंधन के चेक धर के मोर घर आइस पाँच। छत्तीसगढ़ शासन मुर्दाबाद। का कहना है भैया आपके? मैं कहना चाहता हूँ, मोर घर अभी आज तीजनावन कार्यक्रम है, तेमे तहसीलदार ह कंपनी तरफ से धर के आ रहिस हे, तो हमन कंपनी के दलाल ला पैसा नहीं, 5000 तहसीलदार, जबकि सरकार हम करिस हे, तो हम सोचे 5 लाख दे होही कंपनी, सरकार ह, ओला, लेकिन ये में कंपनी के दलाल 5 लाख रुपए धर के आइस, तो हमन पैसा नहीं लेन 5 लाख ला, हमार मांग हे 50 लाख, हमला 50 लाख दे, ये हमार मांग है। एक मजदूर 5 लाख धर के कंपनी के वो का एजेंट है का? हमरा तो तहसीलदार मालिक साहब बात करना चाहिए। तहसीलदार कौन होथे? हमर 5 लाख हमरा पर हमर घर में तो आठ ठन चेक लाए रहिसे, हमन चेक ला नहीं धरे, हमन घर वाले मन कोनो, ना हमला चेक चाहिए ना कुछ है, हमला एकदम से 50 लाख रुपए चाहिए। एक मजदूर के कीमत सिर्फ और सिर्फ 5 लाख रुपया लगाए जावत हे। आओ, आओ ग्रामीण मन ले बात करथन। कोई आप का कहना चाहते हो? जोहार छत्तीसगढ़। अपन देखत हव, हमर भैया भी बताइस हवय, 3 दिन ले हमन एमेर बैठे हवन, न कहीं जानकारी देवत हे, न कुछु देवत हे। बस ये प्रशासन हवय, तेनो मन ह कंपनी के बूता करत हे, कंपनी के मान मन ला डोहारे के काम करत हवय, लेकिन इहाँ बैठे मरे मजदूर मन के कोनो सुनवाई नहीं होवत हवय। अभी भी कंटेनर लोड होवत अंदर में, काम चलते काम चलावत मैनेजर अंदरूप से पीछे गेट से निकाला, हमला चूतिया टाइप आगू में बैठार दे, बेवकूफ समझत हमला। अगर यही चीज दूसरा जगह होतिस त कंपनी सील हो जाती। सील हो जाते। आज हमार गरीब परिवार मर गए, ये हिंदू मुस्लिम वाला लड़ाई रहितिस तो ये सब आदमी आके यहाँ भीड़ बढ़ातिस, लेकिन हमार गरीब के कोई साथ नहीं देवत हे। कहाँ गे वो विधायक, वो नेता मन हा, जेन जगह जगह वोट मांगत फिरत रहिथे? अउ का कहना चाहत हो आप एमा? वही कहना हवय कि जेन मन हा हमन नेता चुनथन हमर हित करे बर, लेकिन वो नेता मन खुसर गे, चुप बैठ गे, पता नहीं काकर से का लेके बैठे हवय, काकर से का करके बैठे, काकर से साँड़ करके हमर मित्र परिवार मन के घर म कोनो धर के आथे, वो कहीं धर के आथे, चेक धर के आथे, ये का बात हरय? प्रशासन के संग मिलके, कंपनी प्रबंधन संग म मिलके एमन हवय सांठ-गांठ करत हवय। कलेक्टर भी एमे बोले रहिस हे, का बोले रहिस हे, ओकर का कहना रहिस हे एमा? कलेक्टर के कहना है कि 7 दिन हमन इंतजार करबो, कोन कोन हवय, का हवय, मिसिंग हवय। अभी सर, आप ले जान के बड़ा आश्चर्य होही, शासन की ओर से अभी मृतक घोषणा नहीं होए, केवल एक व्यक्ति जेकर अस्पताल में इलाज चलत रहिस हवय, तेन कर मृत्यु होए हे, जेकर कल दाह संस्कार होए हे। तेने बस एक मृतक हवय। बाकी सरकार की ओर से अभी तक आठों आदमी के देहांत के कोई अधिकृत जानकारी नहीं दे हे। अउ हमला तो अभी तक ये सूचना हवय कि राज्य शासन ह अभी तक ये दुर्घटना के एफआईआर तक दर्ज नहीं करे हे। घटना होय हवय, पहली एफआईआर तो दर्ज होय, ओकर बाद ओमा जांच होही। अभी तक ले एफआईआर दर्ज नहीं होय हवय। ये ऐसे दुर्भाग्यजनक घटना हे भाई। एकर पीछे का कारण हो सकत हे? एकर पीछे प्रशासनिक दबाव हे भाई। हो सकत हे ये जेन उद्योगपति हवय, तेकर संबंध सत्ता अउ बड़े कोई आदमी से होही, ओकर माध्यम से ये पूरा दुर्गति मन सब हमर मन के छत्तीसगढ़िया भाई मन के दुर्गति करत हे। ये खेल चलत हे भाई। आप प्रत्यक्ष रूप से देखो, आज 3 दिन हो गए घटना ला, अभी तक ले घटना के एफआईआर नहीं है। आप प्रशासन से पूछो कि एफआईआर नंबर का है भाई। शासन प्रशासन हा लोगन मन बर बने हावे, जनता बर बने हावे, लेकिन यहाँ शासन प्रशासन ही चुप्पी साध के बैठे हे।